नमस्कार प्रणाम। हम अरविंद अकेला कल्लू और आप लोग के बतावल चाहब कि हमारे एगो छोट भाई है जेकर नाम है प्रभाकर मिश्रा। बहुत ही मेहनती लड़का है और वो अपन एगो यूट्यूब पर चैनल ओपन के बा जो चैनल के नाम है राइज ऑफ बिहार। जी हाँ, बिहार से जुड़ल हर एक न्यूज़ आप लोग चैनल के माध्यम से देख सकतनी। तो आप लोग चैनल के सब्सक्राइब करी और जौन भी कंटेंट आवता, जौन भी न्यूज आवता ओकरा के देखी और अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद राइज ऑफ बिहार और हमारे भाई प्रभाकर मिश्रा के दी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार प्रणाम। हम अरविंद अकेला कल्लू और आप लोग के बतावल चाहब कि हमारे एगो छोट भाई है जेकर नाम है प्रभाकर मिश्रा। बहुत ही मेहनती लड़का है और वो अपन एगो यूट्यूब पर चैनल ओपन के बा जो चैनल के नाम है राइज ऑफ बिहार। जी हाँ, बिहार से जुड़ल हर एक न्यूज़ आप लोग चैनल के माध्यम से देख सकतनी। तो आप लोग चैनल के सब्सक्राइब करी और जौन भी कंटेंट आवता, जौन भी न्यूज आवता ओकरा के देखी और अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद राइज ऑफ बिहार और हमारे भाई प्रभाकर मिश्रा के दी। बहुत बहुत धन्यवाद।